तो जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो, मैं भी बहुत बढ़िया हव, स्वस्थ मस्त हव संगवारी हो। आज के व्लॉग ला शुरू करथन अउ तोर बेटी के कपड़ा ला दिखाबे इसे करके, मतलब कि हद से बाहर भाई। व्हाट्सएप मन में पूरा सब मन मैसेज करे रहा, नंबर ला रखे, दुकान वाले मन व्लॉग ला भी देखथे। तो ना ओमन ह ना, "दीदी तोर बेटी के कपड़ा हे बता, इसने दुकान में मिल जाही का?" ऐसा करके। वो डंगरी टाइप से हवय, ओला ना कोनो लेवत नहीं रहिस, सही है ना। त ना मैं देखे हव, अउ ओकर बाद निकाले हव संगवारी हो, तो एकदम अच्छा रहिस है ना। मतलब कि हर झन नहीं समझ पावे, जब वो पहिनाबे तभी अच्छा दिखथे, ऐसा टाइप से हरे वो कपड़ा। तो फिर एक के पीस बचे रहिस, वो दबे उबे रहिस होही त वही रहिस संगवारी हो, अउ नहीं है, अउ आही त मैं ह बता दूँ आप, मतलब इसने कपड़ा है ना। तो ना फिर बोले ही बहुत झना कि तोर बेटी के कपड़ा दिखाबे दीदी, इसे करके, तो मैं दिखाहूँ आज। तो संगवारी हो, अभी मौसम हो गए है एकदम बदली बदली बदली, लाइट भी गोल हो गए है। तो चलो चाय वाय पी लेथों, बाद मिलता हूँ, व्लॉग में बने रहो। या क्या कर रही है? एकर तो पूरा ही ची। माँ भी मही बिलोवत हे। हिया, क्या कर रही है दादी के साथ? हिया। मही बिलोवत हे। वो देख, वो देख। ओती मम्मी, वो दे। मम्मी देख ना, वो दे। एती देख। वो दे, मोनू आ गए, मोनू। म्याऊ, म्याऊ। अल्ले। ओ ले ले ला। ओ ले ले, हाँ। छैनी कहाँ है, छैनी? छैनी कहाँ है, वो दादी? अरे छैनी, वो दे। छैनी कहाँ है बेटी? बुग्गा रानी, मोरे बुग्गा रानी, का करत हे? का करत हे? है टेबल में बैठ के? बता तो, बता, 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 बता। बता, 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 बता। देखो संगवारी हो, अपन टेबल में बैठ के खेलत हे दे, जूता उता सब पहिन के रेडी सेडी होके। अरे हाँ, अब नहीं बैठना है, अब चलो, रोना है, चलो उठ, चल उठ, नेल आर्ट कर दे मोर, चल नेल आर्ट कर दे, हाँ दे, नेल आर्ट कर दे मोर, चल बेटू, कर तो, नेल आर्ट कर दे, करबे ना? नहीं करच? हाँ। तो संगवारी हो, हमन हा जस्ट पहुंचने वाला हन 2 मिनट में। अउ एती एकदम लंबा घूम के आए हन, रास्ता थोड़ा सा खराब है, इसे करके। मम्मी नहीं जाना, दूसरा के बजर के अपन फोन कर दीजिए, रिपोर्ट नहीं आएगी। ओ, एदे पहुंच गए हमर घर के भात बना रही इसकी तरह, भात साग बताना चाहिए ना यार, इंशाल्लाह। नहीं, तो संगवारी हो, जस्ट पहुंचने वाला हवन। एती हमर बस्ती में एंट्री कर चुके हैं हमन हा। इधर पति देव, कैसे लगत हे? तोर सासू माँ के बर्थडे था। मुर्गा खाना है भैया। आज मुर्गा खाना है, कहाथे। यही कहात रही संगवारी हो, आज ले सावन लग गे कि के, तहन देखते हैं, तो 11 तारीख से लगे सावन। एला पता नहीं कौन बोल दे रही सावन लग गे कि के। या जूम हो गए जी, जूम, जूम, जूम हो गए रही। मोर बड़े बड़े दिखत रही सही चेहरा हा। मोर बेटी रानी सो हे दे, सो जाथे, खट, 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 सो जाथे ये देखो। अरे दादा रे। चलो मिलथन पहुँच के संगवारी। तो हमन ह पहुँच गए हन, अब मम्मी आही अउ बेटू ल धरही, देखबे कैसे खुश हो जाही। सरप्राइज हे, अब पता नहीं और पता चल गई कि नहीं मम्मी ला। खैर पता चल गया तो इससे लगथे मोला खाना वाना के लिए। नहीं, खाना बनावत था। पीपी बजा ना, पीपी, पीपी बजा। आही मम्मी है। नहीं, आओ, नहीं करत। आही, आही। चल धर तब तक ले। ये धर नोनी ला। आन मोटी, मोटी बेटी। वाह रे। आई? उठ गई? छूट गई रे। Happy birthday mummy. मोर मम्मी मोला याद दिलाइस मोर बर्थडे के। मम्मी ने याद दिलाइस मोर, रुक ना, अतना दिन ले मोला पता रहिस कि माँ के बर्थडे की रोज ना, लेकिन आज ही मैं भुला गया हूँ। तार मम्मी कहाथे, मोर बर्थडे से रे, नहीं जानत हस कि के। कौन मम्मी है? ये मम्मी है मोर, अउ कौन मम्मी? अउ ये देखो, एती काय बनत हे, चावल बन गे हे। टेस्टी टेस्टी सब्जी दे, बनने वाला है ये। आ चुके हैं केक। ये आ चुके हैं, ये देखो। नाती नाती नहीं तहाँ नहीं इसने ना। Okay. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, Hiya. Mummy. Happy birthday, Hiya. Mummy बोल, हिया नहीं। मम्मी के बर्थडे। मम्मी, आपकी नानी की बर्थडे बेटो। खांदे, खांदे। तो खुद से धर ले। ये। पकड़े तेला खांदे, पकड़े तेला खांदे। दिखा। खा बेटी, वो तरफ जा रे। मत धरा। अपन भी है। जा। जा। मत खाबे, जाओ इमे। चल, नहीं नहीं खाए। खवा दे रे। राजा भैया खा ही। दादा देख तो रिया के मुंह में लगा दे। बैठो, बैठो। लेना भाई। रिया। ये दे, दे, दे। संगवारी हो, मम्मी ला मैं गिफ्ट नहीं दिया, अउ मोला पूछत रहिस हे काय गिफ्ट लाए हे ते दरी इसे करके, त नहीं लाए ऐसे ही के हे, अउ ना मैं सही से भुला गे रहे हो, तो चलो ओला लगत कि गिफ्ट नहीं लाए श्रेया के, त लाए संगवारी हो, दिखाऊँ, चलो मम्मी के रिएक्शन ला देखथन। ए मम्मी, हैप्पी बर्थडे। खाए हो? गिफ्ट। अउ काबर नाने दे? नहीं, अब अपने किए से काबर कैसे, मतलब कि तेनी के का गिफ्ट लाए के? नाना खाए, फोकट के, अउ लाच रहे हैं तोरे बर गिफ्ट। झूठ बोलत रहे, इसने मजाक करत रहे हैं। हाँ। तभी झिल्ली में भरा है। अच्छा, ठीक है। हाँ। ठीक है। है? नया डिजाइन में मम्मी। अच्छा है। मतलब इसने देख, ये सॉफ्ट भी है। मस्त है, हाँ। और मतलब कि बाहर भी पहन सकता है शादी वादी में, ऐसे टाइप से एकदम लाइट वेट। अभी बहुत चलही है तीजा में धूम लगा के, एकदम अच्छा है। ठीक लगिस हे? सेम नाने रे चलो। हाँ, वो हाँ, तोरे बर ला रहे हाँ। बताओ। तुम्हारे क्या बोला? आ जा बेटू, आ। थोड़े बेटा जी कहाँ है बेटी? बेटू, बेटू आ जा। ये ले। सब कोई पाए बर बोला। चलो, बाय। बेटू। बाय। बोल, धर लेबे याद से। गौला धर दूर हो रहा। तो संगवारी हो, घर जाए के टाइम हो गए हे। बेटू। ई है रे मोर भैया। ये दे। बेटू। ओए। एले, एले केक खाबे, एले, आज बनाहूँ मैं कइयो बार के बाद। एले, एले, एले। जावत वाला वीडियो। कइयो बार के बाद। दे रे मला। पूरा दाढ़ी च लगा डोरथे लइका ला। ए लड़का मन ला काय मिलथे वो? दाढ़ी ल गड़ोए में। गड़ही त रोही किकता। भग रे। ये है ना, लेकिन ना, हाँ। परेशान हुई मैं। चल, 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 चल। काबर परेशान? बाय जिमी। किस करने का? जाबे त ले जा। नहीं, इधर ही थे त वो। ये लेकर से ती किस नहीं करो, थूक जाही ना, त नेला दाद वाद हो जी की किस नहीं करो ज्यादा मैं। ओए। काबर करबे त? नहीं, ए, नहीं, नहीं। चल। पूरा। ए, मार, चल। चल। चल, चल, कुमार। चल का, चल, ले जा, ले। रुक, रुक, मोर गोड़ हा। ले जा, मम्मी। चल, चल, बैठ तो बेटी, मोर बेटी, बैठ। चल, अब आई ही नहीं देवते बना। ए भैया, हमन कुम्हारी वाले मन ला नहीं रखन, हाँ, हाँ। चल जा, कांच ल खोल तो। ओला कोई मतलब नहीं है। बाय, बाय हिया। बाय हिया। बाय। बाय, बाय। अबे टाटा। जल्दी आ, जल्दी आ। झूठा करत के। चलो, आजा। चल। ये दई मोर साड़ी नहीं छोड़ा तू। ये नन्नी, नन्नी कर। पापा रे तो बेटू। मम्मी। खुश रहो। चल। चला बेटू। कर दे बंद। ओए। भाई गेन बे। चुप बे। चला, बाय बाय। देखा थे। आंदे, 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 आंदे। काली लेके जाबे ना कपड़ा तो। हौ। हौ बे, हौ। तो संगवारी हो, मम्मी के बर्थडे रहिस हे, तो हमन ह मोहरा गे रहे हन, अइसने ही थोड़ा सा टाइम के लिए। अउ मैं ना जब कुम्हारी से गे हूँ ना, ओकर वीडियो शूट करे रहे हूँ घर में ही, लेकिन ना स्टोरेज प्रॉब्लम रहिस हे, तो शायद ना गलती से डिलीट हो गे। अउ वीडियो मन ला डिलीट करत करत, तेकर नाम से वो सीधा मैं गाड़ी में बैठा तेने बस दिखिस आप मन ला। अउ मैं कुछ नहीं बता पाया, काबर कि मैं पहली बता रहे हूँ ना, जात हूँ ऐसे करके। तो फिर बार बार वही वही थोड़ी ना बताते हूँ, मतलब कि एक ही ठो वीडियो में ऐसे टाइप से। तो फिर वो वाला डिलीट हो गया संगवारी, ओकर नाम से मैं लास्ट में वॉइस ओवर करत हूँ। तो कुछ ऐसे बर्थडे मनाए हवन मम्मी के। पिछले टाइम तो नहीं गे पा रहे हैं प्रेगनेंसी की वजह से, लेकिन ए टाइम गे रहे हाँ। तो कैसे लागिस हे व्लॉग ह, कमेंट करके जरूर से बताओ। अच्छा लागिस होही त जरूर से चैनल ला सब्सक्राइब कर देहू, नवा हो तभो सब्सक्राइब कर दू संगवारी हो, और वीडियो ला लाइक नहीं करे हो तो जरूर से करो। कमेंट में बताओ नेक्स्ट व्लॉग का आना चाहिए। चलो, इही जगह समाप्त करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।